जे आदो सवाल कदो ओ मुजा मौला ओ मुजा अल्लाह साईं अज मां महबूब मुस्तफा जो दुआऊं कबूल कर इन मुझे उम्मती के मुआफ कर क़यामत जे ॾींहुं भी अगर अल्लाह मुआफी दीदो तो मुझे महबूब मदीने वाले घोट जे सदके में दीदो अल्लाह गुनाह माफ कंदो तो मदीने वाले साईं जे सदके में कदो तो मां तोखा तो पूछा जिथे अबो कम ना चे जिथे अम्मा कम ना चे जिथे भाइर कम ना चन जिथे दोस्त कम ना चन उते कम अचे त मदीने जो साईं कम अचे त पो अज तू उन मदीने वाले साईं जे हुकुम के जो बुद्धि अणबुधो तो करी सिंधी में सादा लफ्ज चवा त पो अंदरो तो वारो ओ हयाव वारो पखी तो के जिंजोड़े नथो त ए मुसलमान लतीफ सरकार फरमायो न पाणई तुम हो पाणई तुम हो अदा पर आऊं अग भरी थिया मता चवे में बलो तक कमीणी मां की न थियो मुझो महबूब तो महबूबा पर उन ॾींहं खां अॻ में मुझे आका जियादो कंद खणण जे लाइक पाण खे बनाए ऐ मुसलमान जहिड़ो आई तहिड़ो याद रखी छॾ मुंहिंजा दोस्त अज़ीज मुझो अल्लाह जहिते राज़ी थींदो आ उनखे मुझो अल्लाह तौबह जो टाइम अता फरमाईंदो आ अॼु हे मियां नूर मोहम्मद मीलादे मुस्तफा जी महफिल सजाइया यारी वारे दिल पर जी यारी जी महफिल सजाइया अल्लाह जे ज़ात तो असां जे लाइ हिकड़ो सबब बनायो आ अचता जो तौबा कयो अगर चोरी कंदा हो त दिल में वायदो कयो मौला गंज थी वियो हाणे चोरी को न कंदुस अगर शराब पींदा हो अच वायदो कयो मौला हाणे को न पींदुस अगर कूड़ हणदा हो अच वायदो कयो मौला हाणे को न हणदुस अगर केजी गरीब जी दिल आजारी कंदा हो अच वायदो कयो त मौला को न कंदुस अगर नमाज न पढ़दा हो अज वायदो कयो ओ मुझा करीम रब अज तुझो सुनो कुरान करीम बुधो थो ओ मुझा अल्लाह पांजे महबूब जे सदके महशर जे मैदान में असा के पुछड़ो ऐ ख्वार न कजा मुझा मौला जो वायदो था कयो अज का वठी असा नमाज सच्ची दिल सा पढ़ंदासी वायदो करण तुझो कमा माफी ॾियण मुझे करीम रब जो कमा तुझा मुझा गुनाह घणा ना है याद रखी छदी न तुझा मुझा गुनाह घणा न वरी देकियूं घणियूं हन पर जेका तौबा उनखे अल्लाह वडी इज्जत दिनी आ छा तवा सा न बुधो आ उन हजरत मूसा कलीमुल्लाह जे उम्मती जो हाल जेको बनी इसराइल कौम वारो होयो अल्लाह जे ज़ात बा बरकात जो सजदो अदा को न कंदो होयो रब्बे जुल जलाल जे लेखा डाडो गाफिल परे हुंदो होयो अचे उन बनी इसराइल कौम ते अजाब कड़क्यो जमीनुन जा पानी सुकी वया जमीनुन जा जर बदली थी वया आसमान मा मीह वसण खुटी वयो जमीनू सुकण लग्यो बनी इसराइल जी कौम हजरत मूसा कलीमुल्लाह वट आई ऐ अल्लाह जा सुना नबी अल्लाह जे दरबार में हथ राखण अल्लाह को मीह वसाए हाने तसांजा माल मता भी मरण जे कंधीअ ते पहुंची वया हन अल्लाह जे सुणे कलीमुल्लाह अल्लाह जे दरबार में हथड़ा खया ओ मुझा करीम रब मुझे हिन उम्मत जे मथा बारिश खैर जी वसा अल्लाह जे तरफ का जवाब मिलियो ए मुझा सुना कलीम हिन तुझे कौम जे अंदर हिकड़ो एड़ो त गुनाहगारा जेस तई ओहो
बाहर न निकरंदो ते सीमा अल्लाह मीह को न वसाइंदो से अल्लाह जे नबी ऐलान कयो सजी बनी इस्राइल कौम मैदान में गॾु हुई अल्लाह जे नबी ऐलान कयो जेसे बदकार बाहर न निकरंदो तेसे रब तो चवे त मीह को न वसाइंदो से अन्या को निकतो ई कोन हुयो इए अची कड़कन सा मीह पयो अल्लाह जो नबी बेहैरत में दुनिया सजी बेहैरत में हजरत मूसा रोई दुआ घुरी मौला तू राहिमीना रहम कंदड़ा मगर अन्या को बदकार निकतो ई कोन है मुझा मौला हेदी खैर जी बारिश वसी वैया जवाब मिलियो ऐ मुझा मूसा गौर सा बुध गोठ गुलाम हैदर मल्लाह जे पट ते वेहण वारा हजरत मूसा कलीमुल्लाह के जवाब मिलियो ऐ मुझा कलीम जह गुनाहगार जे करे मां अल्लाह ही अज़ाब नाज़िल कयो हो अज उन गुनाहगार जे दुआ जे करे मां रब मीह रहियो हां लतीफ सरकार दाह कई चेथो मादी थी न मारुई मादी थी न मारुई अल्लाह तुझो अल्लाह जो आगे सवन बधन जा दुखड़ा एक लहज़े मंझिलागे ओहो ही मालिक आगे जेको माग पहुंचाई दी मारुई तुझा गुनाह हजारे हुजन तुझू खताऊं हजारे हुजन पर जिंदगी में तौबा कर वक्त मिलियो थई तौबा कर अल्लाह जे नबी अर्ज कयो सुने मूसा कलीमुल्लाह मौला झट में छा थी वयो रब जो जवाब बुध ऐ मुझा सोना कलीम जदे तो ऐलान कयो उन गुनाहगार मां अल्लाह जे आडो कंधड़ो हेठ करे ज़ारो कतार रोई करे दुआ घुरी ओ मुझा सोना करीम रब ओ मुझा मिठड़ा करीम रब सजी जिंदगी मुखे बनी इस्राइल कौम में खुआर कोन कयो थई ओ मुझा मौला ओ मुझा करीम रब अज तुझे दरबार में वास्तो उन मिठड़े महबूब जो थो जा जे करे हिन कायनात के सजायो थई ओ मुझा अल्लाह सही मुझा ऐब उघाड़ा न कर पंहिंजे यार जे सदके मुखे माफ़ी दे ऐ मुझा सोना मूसा जदे मुझे महबूब जे दामन में हथड़ो विझी करे मुखे पंहिंजे पीर जो वसीलो ॾिनई मां अल्लाह पंहिंजे यार जे सदके न रुगी हिन खे माफ़ करे छॾियो पर हिन जे दुआ जे करे मां रब सभिनी ते रहमत जो ककर भी वसाए छॾियो ऐ मुसलमान जेकॾहिं बनी इस्राइल कौम जो शख्स सुहणे महबूब रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दामन में हथड़ो विझी करे दुआ घुरे त मुंहिंजो अल्लाह उन जा न रुगी ऐब ढके पर रहमत जो ककर वसाए तूं असां त सुहणे महबूब जा उम्मती आहियूं या न आहियूं ए नौजवान खास करे नौजवान जेके अजकल स्कूलन कॉलेजन में पढ़न था तमा उनन जो हाल दिसो नौजवानन जो इन टिकटॉक ते सजो ॾींहुं गैर जरूरी मोबाइलन ते अब्बे अम्मा जो कदर नाहे अब्बे अम्मा जो अदब नाहे पढ़ाई सा शौक नाहे सजो ॾींहुं फजूल पंहिंजी जिंदगी गुजारण जे पोयां नमाज के मजाक समझण दीन जे ॻाल्हिन ते ठठो
ठिठोल समझण उन्हनि खे अॼु ॾींहं ताईं इहो एहसास नाहे, इहो ॾोह उन्हनि ॿारनि जो नाहे, उहो तो असां अबे अम्मा जो इहो कसूर आहे। अगर अबो अम्मा अल्लाह जे खौफ में जिंदगी गुजारिन, अबो अम्मा हलाल जी रोज़ी पंहिंजे बच्चन खे खाराइन, सवाल ही पैदा नथो थिए त जंहिंजो बच्चो हलाल जे रोज़ीअ ते पलजे ऐं उहो ख़ुदा ऐं मुस्तफ़ा जो दीवानो न थिए। ये अजकल जेको तुंहिंजो असांजो नौजवान बिगड़ी चुको आहे, ये उनजो कसूर नाहे। इनखे जॾहिं पंहिंजो औलाद नछा ॾींदो तॾहिं उनखे क़दर थींदो। हे जेको तुंहिंजो असांजो अंदर सड़ी रहियो आहे, तावीज़न वारा वारो कर छोरो मूं वारो हथनि मां निकिरी वियो आहे, ओ ख़ुदा जा बाना तावीज़न वारो पाण हथनि मां निकितल आहे, तोखे छा लिखी ॾींदो। अगर पंहिंजे बच्चे खे राहे रास्त आइणो थई त मुसलो विछाए ॻोढ़ा ॻाढ़ रब जे दरबार में रो रब बेड़ो पार कर। याद रखो मुझा दोस्त अजीज अक्सर व बेशतर हिकड़ी गाल करे अल्लाह जे मखलूक जे यादो आणी दोहा। हिकड़े बादशाह के बीमारी लगी वई, बादशाह बीमार थी वयो, बीमारी बादशाह के न पई छड़े, हकीमन तबीबन जूं दवाऊं आयो, बादशाह जे बीमारी छड़न जी गाल न कई। नेक बादशाह होयो, उन जे दिल में ख्याल आयो जेका बीमारी दवाउन सा थी छड़े, यकीनन इहा बीमारी कहीं न कहीं जे दुआ सां रब दूर करे छड़ींदो। तो असांजे पाकिस्तान जा बादशाह कोन हुया जो दाह करे चवन पाकिस्तान में इलाज कोने, बांग्लादेश था वञो, इंडिया था वञो, लंडन था वञो, अमेरिका हा वञो, अमेरिका लंडन वञो, तुंहिंजो इलाज लंडन ऐं अमेरिका में दीवानन जो इलाज ख़ुदा जे दरबार में हिते ही मौजूद। उन बादशाह ऐलान कयो पंहिंजे बादशाही जे अंदर त जेको हकीम आहे या नाहे, रुगी दवा आहे खणी अचे, दवा मूंखे फ़ाइदो ॾे या न ॾे, जेका दौलत घुरंदो उहा ॾींदो सांसे। बादशाह के पकही त गरीब ईंदा, गरीबन जूं कतारूं लगी वयूं, के वणन जा पन घोटे आया, के जेका शे हथ में आई कूड़ जी दवा ठाहे आयो। उन बादशाह जे खजानन जा मुंह खुली वया, सब के गंज मिलंदो वयो। हिकड़ी अल्लाह जी बानी उन बादशाही में रहण वारी बेवह औरत जेके अल्लाह हिकड़ो पुटड़ो ॾिनो आ, उन पुटड़े चयो ओ मुजी जी जल अम्मा, ओ मुजी मिठड़ी अम्मा, बादशाह ऐलान करे छड़ियो आ सबको दवा खणी वनी मुंह घुरी दौलत वठियो थो अचे। अमर जी जल मुखे भी इजाजत दे त मां भी दवा खणी वञा, बादशाह का पैसा वठी अचां त दुखन जा ॾींहं ख़त्म थियन। उन अमर जी जल जवाब ॾिनो, गौर सां ॿुधो। उन मां जवाब ॾिनो, ऐ मुंहिंजा बचड़ा सजी जिंदगी मूं कॾहिं भी तोखे हराम जो लुकमो कोन खारायो आ, मां भी हिकमत कान थी जाना, तू भी हिकमत कोन थो जानी। ये धोखो करणो अल्लाह के कोन वणंदो आ, हराम जी रोज़ी असां के कान खपे, इहा भुख ऐं दुख भलो आ। हराम जे हिकड़े टके खां भी खुदा पाजे पनाह में रखे। अमड़ बच्चे के जवाब ॾिनो, बचड़ो जिद करे बीह रहियो, अम्मा इए न कर, सब माण्हू अमीर थी विया, तू असां कंगाल रहजी वेंदासीं। रोवण लॻो, जॾहिं बचड़ो रोवण लॻो, मां हूंदी आ। अमड़ मजबूर थी पई, बचड़े ने निहारे चवे थी, ओ मुंहिंजा शहजादा बचड़ा, भला हिकड़ो कम कर, जी मुंहिंजी जी जल अम्मा, अॼो की रात मूंखे छॾे ॾे, मां वाइदो थी कयां सुबुह जो तोखे दवा ॾींदसि, ऐं दवा बि इंशाअल्लाह ताला अहिड़ी ॾींदसि जो बादशाह खाईंदो वेंदो, रब उन जा दर्द दूर करे छॾींदो।
जॾहिं हिक मां पंहिंजे बचड़े खे इहा तसल्ला ॾिनी उन पंहिंजे दोस्तनि यारनि खे चयो तव्हां बि दवाऊं खणी विया हो सुभाणे मुंहिंजी बि दवा ॾिसजो मुंहिंजी अम्मा मूंखे दवा ठाहे ॾींदी नंढड़ो ॿार इशा जी नमाज़ पढ़ी सुम्ही पियो बचड़ो सुम्ही पियो अम्मड़ उथी मुसल्लो विछाए अल्लाह जे दरबार में नफिल शुरू कया रोवण शुरू कयो मुझे मदीने जे मीर ते दुरूद पढ़ण शुरू कयो दुरूद पढ़दे पढ़दे रोई चवे थी ओ मुझा करीम रब मानी तुझी उम्मतानी मदीने वारे मीर जी ओ मुझा करीम रब कदे भी हराम जो लुकमो कोन खाधो आ बचड़े के कोन खारायो आ ओ मुझा मौला अज अगर मां बचड़े जे मोहब्बत में ओ हराम जो लुकमो खाई वेठस कयामत जे ॾींहुं अम्मा फातिमा ज़हरा के कहिड़ो मुंह खणी ॾेखारी दसे इहा बि अम्मड़ हुई अदा इहा बि ॻाल्हि इहा केर हुई लतीफ सरकार अहिड़नि अम्मड़नि खे सॾु करे चयो भली जायूं मायरू भली जायूं मायरू अदा सदियूं सालिहन महशर जे मैदान में अदा तनीदा जमिलन बाकी बिन बेचारिन त ओ जागाई अजाया कया ऐ मुझा मुसलमान भा ऐ मुझा सुहणा भा याद रखी छदे सजी रात अम्मा मुसल्ले ते बैठिया मुसल्ले ते रोई पज करीम रब के सजड़ा करे रहिया सजड़ा कंदे कंदे मुझे मुस्तफा ते दुरूद पढ़दे पढ़दे अम्मड़ जी अख सा अख लगी वई होदा अम्मा आमिना जे लाल हसनैन करीमैन जे बाबे मुझे मदीने जे ताजदार दीदार कराए फरमायो ऐ अल्लाह जी बानी फिक्र न कर तुझा गोढ़ा मुझे करीम रब कबूल करे छड्या ने रुगी मिटड़ी वेढ़े ॾियण तुझो कमा बादशाह के शिफा ॾियण मुझे करीम रब जो कमा ऐ मुसलमान थोड़ी तकलीफ थी जे भज तावीज़ वार थियो छाहे ताके छा पंहिंजे पोय रखे केड़ी लाइन ते वठी था वजो वक्त मुख्तसरा अबा ख्याल कर तफसील में मां नथो वञा बस एतरो तमा के चवण चाहियो तो खुदा जा बाना हा तावीज़ उन खां वठो जेको तमा के परेशान न करे परेशान थी अगे ही वनी पहुतो हुन अगे ही चई छडियो जमो थियो पहुते न त तुझो हेठो धड़ सुकी वने है बड़े वा बुजुर्ग जे हेठो धड़ मुजो सुकी वने है एतरी तो के खबर पवे थी बुधा तुझे घर जो हाल चाहे करे इहो ब मालूम कर धोखे बाजन खां बचो इन तावीज़न जे चक्करन खां बचो दुख सुख जिंदगी जी सूहा दुख सुखन जी सूहा घोरिया सुख दुखन रिय मुश्किल घड़ी अचे मुसल्लो विछाए अल्लाह जे दरबार में रोई नफल पढ़ मदीने दे मुहड़ करे मुझे मुस्तफा ते दुरूद पढ़ के अल्लाह जे सालेह कामिल वली दे हलियो वनी उने का हथड़ा खड़ा मुझो रब तुझी मुश्किलात आसान करे छडीदो बचपन भी ने तावीज़न वारन खा टाइम थोरो आ मुझा दोस्त अजीज मुझे सुने नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे जात उन अल्लाह जे बानड़ी के दीदार करायो जदे दीदार थी दो आ त बेड़ो पार थी दो आ सुबह जो सवेर पांजे बचड़े के सडड़ो करे चवंदिया ओ मुझा जानी उठी नमाज पढ़ हा मुझी जी जल अम्मा बचड़े अम्मा सा गद नमाज पढ़ी मड़ उन के दवा
नी दवा कहिड़ी हुई मुसल्लो मथे करे मिटड़ीअ जो ज़रो खणी पन्ने में वेड़े चवे थी बच्चा खणी वञ बच्चो पुछण लगो ओ मुंहिंजी जी जल अम्मा अगर बादशाह कीमत पूछे त कीमत छा ॿुधायां जी जल अमड़ जवाब ॾिनो ऐं बचड़ा जॾहिं बादशाह तोखां सवाल करे त कीमत केतिरी आहे उनखे जवाब ॾिजां बादशाह मुंहिंजी अमड़ मूंखे चयो आहे पहिरीं तूं दवा खा रब तोखे शिफ़ा ॾे तुंहिंजा दर्द ख़त्म थी वञनि पोइ जेको दिल चवई उहो ॾेई छॾिजां चो त अल्लाह जे ज़ात ते तवक्कल हुई मदीने वारे मीर जे हुक्म ते कामिल यकीन हुयो हिक मां बचड़े खे मोकिलियो बचड़ो वञी कतार में बीठो बादशाह वटि जॾहिं नंढड़े जो नंबर आयो बादशाह निहारियो ॾिठई बचड़ा त ॿिया बि घणा पर हिन जे चेहरे में नूर निरालो उन बचड़े जे चेहरे ते नूर ॾे ॾिसी करे बादशाह हथड़न खां वठी करे उन जे पेशानीअ खे चुमंदो आहे दवा वठी करे चवंदो ॿुधा तोखे पैसा घणा खपनि निहारे चवंदो कोन खपनि बादशाह चयो हे दवा आंदी थई चवे थो आंदी थम पैसा छो नथो घुरी चवे थो मुझे जी जल अमड़ मूंखे मनो कया कहे मनो कया जी जल अमड़ मूंखे मनो कया ए नौजवान याद रखी छॾजा जेको पंहिंजे जी जल अम्मा जो चमण वठंदो आहे मुंहिंजो अल्लाह उनखे दुनिया में इज्जत वारो करे छॾींदो आहे जेको पंहिंजे दिल पर बाबा साईं जो अदब कंदे पंहिंजे दिल पर पीउ जो चवण वठंदो आहे मुंहिंजो अल्लाह उनखे दुनिया जे हर कम में कामयाबी नसीब करे छॾींदो आहे अमड़ खे जी चवण जो अलग फायदो आहे अब्बे खे जी चवण जो अलग फायदो आहे अॼुकल्ह जा कुछ नौजवान अमड़ जे कदमनि में पिया हूंदा आहिनि ऐं अब्बे खे ईअं सम्झंदा आहिनि ॼणो घर जो को वधियलो भाती हुजे ख़बरदार थी नौजवान अमड़ जे कदमनि में जन्नत त उन जन्नत जो दरवाज़ो रब तुझे मुझे बाबा साईं खे बनायो आहे अगर बाबा न हुजे हां त तुझी मुझी अमड़ कीअं थे हां जेका तुझी मुझी अमड़ थी आ उहा तुझे मुझे बाबा साईं जे करे थी आ इन करे अब्बे जा कदम चुमण सां अब्बे सां कचहरी करण सां उमरन जो सवाब मिलंदो आ जी जल अमड़ जा कदम चुमण सां मुझो रब हजन जो सवाब ॾेई छॾींदो आ उन नंढड़े बारड़े बादशाह के जे बादशाह मुझे जी जल अम्मा मुखे मनाओ कया पैसा कोन खपन पहिरी तू दवा खा अगर दवा तोखे फायदो ॾेई छॾे तुंहिंजा दर्द खत्म थी वञनि पोइ मुझे अम्मा चयो जेको वणई सो ॾिजां बादशाह निहारे दवा दे निहारियो अल्लाह जे ज़ात उन दवा के ज़ुबाने हाल अता फरमायो उन मिठड़ी ॻाल्हायो ऐ बादशाह ऐ बादशाह मुझे हयत ने निहार जा तमाम मिटड़ी जो ज़रो हां पर हिन मुंह मिटड़ी जे पोया जय अल्लाह जे मानी जे गोढ़न वारियूं दुआऊं महबूब मुस्तफा ते दुरूद पढ़न वारियूं सदाऊं खुदा ऐं मुस्तफा एडियूं कबूल करे छॾियूं हन मुखे त छा पर जे इहे नाकारा थियल दवाऊं जंहिं अजो हथ विझी खाईंदे शिफा तुझे ला रब पंहिंजे कुदरत में लिखी छॾी आ अमड़ जी जल जे दुआउन जे सदके बचड़े दवा ॾिनी बादशाह खादी उन जा खाइण शर्त दर्द खत्म थी विया चई बचड़ा मुंहिंजा दर्द खत्म थी विया हाणे हुकुम कर छा खपे चई बादशाह तरस अमड़ खां पुछी अचां जॾहिं अमड़ ॾे आयो बादशाह जो कासिद आयो इन जे अमड़ खे घुरायो वञे बापरदह औरत आई ऐं अल्लाह जी बानी हिन दवा जो मुआविज़ो तोखे छा खपे उन जी जल मां जवाब ॾिनो ऐ बादशाह तू छा ॾींदे ॾियण वारो मुंहिंजो बेनियाज़ रब मुंहिंजे लाइ काफ़ी आ ऐं वसीलो मुंहिंजे लाइ मुंहिंजो महबूब मदीने जो घोट काफ़ी आ
ऐ बादशाह तू छा दींदे? बादशाह चयो अज हिकड़ो अर्जड़ो थो कयां, हुआ बादशाह तव्हां मुंहिंजी रैयत आहियो, मगर अल्लाह तव्हां जे हथां मूंखे शिफा ॾिनी आहे, मां हिकड़ो अर्जड़ो थो कयां, कबूल कयो। उन औरत चयो बादशाह चयो मुंहिंजी दिल थी चवे मां तोखे हिन महल जी रानी बनाया, तू मूंसां निकाह कर, मां तोसां शादी करे तोखे हिन महल जी रानी बनाया, ऐं हिन तुंहिंजे बचड़े खे पंहिंजे बादशाहीअ जो वॾो वॾो शहजादो बणाए छॾियां। ऐ मुसलमान, ए नौजवान, ए पक्का पोढ़ा कुराड़ा, लतीफ सरकार तो असांखे सॾ करे चयो छाला वञी छो, छाला वञी छो अदा तू तबेली थी तो ॿियनि जो, वठ जो कंझ कजरी मरब जी, जग जो वाली जो सुखियो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां। पंहिंजे रब सां प्यार कर, पंहिंजे मदीने जे घोट महबूब मदीने जे ताजदार सां प्यार कर। ऐ बेवफा मुसलमान, रुनो रात जो तू भी हुंदे, रुनो रात जो मां भी हुंदुसे, तुझी मुंहिंजी अमड़ भी रुनी हुंदी, तुझी मुंहिंजी ज़ाल भी रुनी हुंदी, रुनमदो सब को वा छाजेला को औलाद जेला। अल्लाह से मुझे बचड़े जो सुभाणे परचो आ उनखे पास कजा, को इन ला मौला मुझो बचड़ो मास्तरी जी टेस्ट ॾियण थो वञे पास कजा, को इन ला मौला मुझे मुर्स जो सुभाणे केस आ उनखे कामयाबी ॾिजा। सबको रुनो आ पंहिंजे पंहिंजे मतलबन जे ला, पर मुझो मदीने जो घोट जॾहिं भी रुनो आ। अम्मा आयशा सिद्दीका सुनी फरमाईंदी आ, आधी रात जो ॾिठ में त मुझो महबूब मदीने जो घोट अल्लाह जे दरबार में सजदा बि ॾेई रहियो आ, ऐं ज़ारो कतार सावण जो मींह भी वसाए रहियो आ। भर में बीही करे कन्नड़ो खणी ॾियां त जेॾी महिल मुंहिंजो मुस्तफ़ा दुआ थो घुरे, चवे तो ओ मुझे करीम रब मुझे गुनहगार उम्मत जी पारत हुजई। ऐ बेवफा मुसलमान, तकरीर खत्म कईमो, मुखे जवाब दे इए कुर्ब कंदो बियो कहे सा वफा, इए कुर्ब कंदो केर कहे सा वफा, जिया आ है वफा कई मुझे सुने मुस्तफा, इए कुर्ब कंदो मुझे मदीने जे मीर तो असा जावल ही कोन होयासी, तुझो असा जो अब्बो अम्मा दादो पड़ दादो केरे जावल कोन हो। 1400 साल अग मुझे मदीने जे मीर रातन जो रातु जागी तो असा किनन कोझन ला दुआऊं घुरियो, अल्लाह के परचायो, अल्लाह के राज़ी कयो। अज जेको तू असा मुसीबतन खा बचल हो, अज जेको तू असा अल्लाह जे अज़ाबन खा बचल हो, अज जेको तू असा मुश्किलातन खा बचल हो, ए तुझो मुझो कमाल ना है, मुझे मदीने वारे साईं जे दुआन जो कमाल आ। न त कुरान खोले दिस, दुनिया जी तारीख खोले दिस, अग में अंबिया दुनिया ते आया, उनन जे उम्मतन जो हाल दिस, रोह कंदा होया, चवण नबी जो न वठंदा होया, अल्लाह जो अज़ाब नाज़िल थींदो हो, के भोला थी वींदा हा, के बंदर थी वींदा हा, के रिछ बणजी वींदा हा। खुदा जो कसम थई जरा अंदर में झाती पाए, जरा पान में झाती पाए, जिया दुनिया जे आईने में पंहिंजो मुंह नजर ईंदो आ, इए दिल वारे आईने में झाती पाए, उहो कहिड़ो ॾोह आ जेको तो असा न कयो आ। हिकड़ो जवाब जो मुझा दोस्तों, एड़ो हिकड़ो ॾोह ॿुधायो जेको तहां सां छॾियो हुजे, ठग जे तो असा में, गिला तो में असा में, कूड़ तो में असा में, ज़िना तो में असा में, शराब तो में
सामे तौबा तौबा अल्लाह पनाह में रखे व्याज जहड़ी खेड़ी अजाब जहड़ी मुसीबत भी अजुकल चंगन भलन जे घरन में पेजे या अल्लाह पंहिंजे महबूब जे सदके मुआफ़ फरमा छा हाल थी वियो मुसलमानन जो एड़ी गंदियूं आदतूं पेजी वयूं पोइ बि रब अजाब नाज़िल कोन थो करे कहजे करे मुंहिंजो रब चवे थो जेकॾहिं हिकिड़े हज़ार में 999 गुनहगार हूंदा आहिनि पर जे हिकिड़ो भी मुझे मुस्तफा जो प्यार सीने में रखंदो आ उन हिकिड़े जे करे मां रब सभिनी ता अज़ाब दूर करे छॾींदो हां याद रखी छॾ अॼु जेको तूं असां बचा पिया हूं न पंहिंजे करतूतन जे करे इबादतन जे करे न उन अल्लाह जे सालिहन सादिकन जे करे जन जे अंदर में मुझे मुस्तफा जो प्यार मौजूद आ जन जे अंदर में खुदा जो खौफ मौजूद आ जेके रात जो उथी जागन था जेके रात जो उथी करे रोई अल्लाह जे दरबार में दुआऊं घुरन था तू असा उन्हनि जे करे बचा पिया हूं ऐ मुसलमान कदर कर पंहिंजे जिंदगी जो उजड़ गए वो बाग जिनके लाख माली थे अरे सिकंदर जब दुनिया से गया दोनों हाथ खाली थे ए सब इते छड़ियो वींदे जे लतीफ सरकार फरमायो आ जनी तुन बिज तनी बि तुझो आसरो अवल दई उन्हनि खे पोइ उभारी सिज हिन बनीअ मथा बिज कई हारी दड़ हलिया वया बनी